रात के समय हम अपन घर से छपरा शहर के मेला घूमे निकलनी। मन में बहुते खुशी रहे, काहे कि सुने नी छपरा में मणिकर्णिका घाट के झांकी अब भूतिया गुफा बनल बा। सोच के हे रोमांच उठ रहल रहे कि आज का देखे के मिली। थोड़ा देर चलाला के बाद हम गांधी चौक पहुंचनी। वहां के पंडाल देख के तो मन खुश हो गई। बहुते सुंदर सजावट, विशाल पंडाल और माँ दुर्गा के अद्भुत मूर्ति। ऊ मूर्ति के सामने बहुते भीड़ जुटल रहे। हमहू जाके दर्शन कर ली। खासकर एगो राक्षस के मूर्ति रहल, जेकरे आँख में तीर लागल रहल। ऊ मूर्ति देख के मन दंग रह गईल। वहां पर फोटो खिंचवानी, भीड़ के मजा उठावनी आ फेरू अपन बाइक पर निकल पड़नी सीधा भूतिया गुफा के ओर। थोड़ा देर बाद हम छपरा के सरकारी बाजार आ गए। कर्णिका घाट पर पहुंच गई नी। यहाँ झांकी बनल रहे, लाश जलावल जात रहल, मिट्टी में दफन कईल दृश्य, 4 आदमी कंधा पर लाश लेके जात रहल। एकदम वास्तविक माहौल। साथे में वेद व्यास जी के झोपड़ी बनल रहे, ओह पर असली कबूतर बैठल रहे। देख गुफा में प्रवेश कईनी, अंदर अंधेरा छा गई। टॉर्च के हल्का प्रकाश, ऊपर से डरावना माहौल। गुफा के दीवार पर अलग अलग भूत के झांकी बनल रहे। कौनों के लंबा दांत, कौनों के लाल लाल आंख, कौनों के डरावना चेहरा। थोड़ा आगे बढ़नी तो डायन के झांकी बनल रहे। लंबा बाल, हाथ में खून से भिगायल कटोरा, देख के एकदम सिहरन रह गईल। चारों तरफ डरावना आवाज गूंजत रहल। कौवा के आवाज, चूहा के ची ची, अजीबोगरीब शोर, एकदम जिंदा माहौल। भाई लोग, ई झांकी देख के सच कहतानी, छपरा के कलाकार लोग के मेहनत काबिले तारीफ बा। एकदम बनारस के मणिकर्णिका घाट जैसा अनुभव करेला। भीड़ भी हजारों में रहल, सबके आंखें खुलल रह गईल। हमरो दिल बहुते खुश भइल कि ऐसन अद्भुत और डरावना पंडाल अपन छपरा में बनल बा। तब भाई लोग, ई रहल आज के ब्लॉग। छपरा के सरकारी बाजार में बनल भूतिया गुफा आ मणिकर्णिका घाट के झांकी। तोहरा सबके का लागल? नीचे टिप्पणी में जरूर बताइहा। और हाँ, वीडियो अगर बढ़िया लागल तो चैनल के जरूर जुड़ जा, पसंद करी